गिन के दिन काटे रो रो के रात, गोरी मायके में बस। क्या पतो? भोसड़िया के, तेने कुछ कही नहीं, मैंने कछु नहीं कही। कुंडी लगा ले सैया, तेरे को जन्नत के खातिर, जन्नत के खातिर। ई की दऊ की, अरे, मैं इतने में मारी, हमारे ई की ससुराल गए, हमें नहीं आऊँ, ई की बहुत होने। अरे गिन गिन के दिन काटे, अरे गिन गिन के दिन काटे रो रो के रात, गोरी मायके में पसरी। हाँ, हाँ रे, गोरी मायके में पसरी। अरे मेरे रिश्तेदार भागे जा रहा है, दद्दा हाँ ठेल लिया उन दो। दद्दा या, या, कंडन मंडन को रन दो, मेरे रिश्तेदार जा रहे थे। लाइक चलो हमारे संगे। कहाँ जा रहे थे? का पतो, हमें नहीं है पतो। भोसड़िया के, तेने कुछ कही हुज्जे? दद्दा मैंने कछु नहीं कही। चल गए, अच्छा देखे। आओ चलो। अरे तो अब क्या बात है, नहीं गया? अब क्या करें दद्दा? हाँ? का दद्दा? हाँ? तुमने चंपा को कितने पहुँचा दो? फुआ की ते? अरे मम्मा के नहीं पहुँचाओ तो। मम्मा की ते फिर भी रिश्तेदार तो आए हती। अब आए थे, सो अच्छे आए थे। तो फिर? फिर का अब? पहुँचा दे, अब चले जाए, टीका वीका कह दो बस। हाँ, हाँ। दद्दा, दद्दा, बे कड़ गए, कड़ गए। पाहुने रुक जाओ। क्यों रे? रुक जाओ पाहुने। अरे बुरा को नहीं तो घूंप दे दे, बुरा को ऊपर ही चढ़ा रहा, का करे? ए बड़ऊ, चल साइड हो। अरे कैसे बातें कर रहा, ससुर जुगा भी अपने। अरे ससुर जुगा। और का? अरे। देख के नहीं चला पा। इनके पाँव परे। इस क्यों रे? पाप के धारे नहीं बना हमारा ना। हाँ? तो पाँव हम परे। हाँ, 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 हाँ। रिमेट्री होगा और एक, बे पाँव परत अपने, अरे। अपन नहीं परत हो। तुम्हें हमारी ससुराल नहीं है, तुम्हें क्यों रे? पूरा हमें पता है, नहीं, बात है। वो किते हो जा रहा है? किते जा रहा है राघव? घरे जा रहा है, अब किते जाए और? हाँ, ऐसा नहीं करो, बैठ लो। का कैसो नहीं करो? रोटी बनवा रहा है की बाई से, रोटी बनवा रहा है की बाई से। पानी तक तो दाओ नहीं तुम्हारे लड़का ने, रोटी के द्वारा तुम। पानी कैसे दाओ तो रे? देखो दद्दा, ने हमारा उन्ना पेल है। उन्ना का तो चूल्हे में, ते जाओ तो पानी का कुपरा से दाओ तो तेने। लोटा से दाओ तो। लोटा से सामान का नहीं भाव दाऊ। ऐसो दाओ जाओ ते। कैसो? ऐसो तुमने तो देखे हो जे कैसो। हमने, हम आते नहीं, हम कुआ पे गए थे। अरे वो तुम्हारी जिज्जा है पूरी बात। ये दो दार पहुंचा टेरवावे सो जो कह रहा था कि दद्दा, दद्दा नहीं आ रहा, हम तो ठलु गया, हम ठलु गया हैं। अब वो आपको पता हो जे। जैसे ऐसी सीजन में, मूंगफली के सीजन में आप दोहराते आए थे तक। दोहरा तो नहीं आ, लुआवे आए थे। चिट्ठी भिजवा देते, हम पहुंचा देते उतई। अरे लुआवे हो चिट्ठी वो भेज दो। कैसी बातें कर रहे? ये सब बातें छोड़ो, हमें जान दो ससुर जी का। का होगा ऐसा? वो हम तो इतना कर लेना, काम छोड़ के आए कुआ पे से। हम का करें छोड़ के आए? अरे तुम्हारे आना देखे भगत आए कुआ पे सब काम छोड़ के। अच्छी बात है सो तुम भगत आए, लेकिन हम तो जा रहे हैं अब। चुप, कोई नहीं बोले अब। क्यों रे? तुम्हें चल ले हैं, चलो नहीं तो हम अपनी साइकिल लेके जा रहे हैं। तुम ससुर जी साइड में हो। तो भाई क्या साइकिल? जा बुस्केट भी जा, हमारे इज्जत में पता नहीं आ। क्यों रे? समझ रहे हैं, इन लोग कछु नहीं है। आओ। अरे बेइज्जती काय की बेइज्जती? तुम्हारा गाड़ी की बात है, बुझाओ देखा। क्यों रे? अपनी बेइज्जती भी दिखा रही है, भूख लगी, रोटी खावे नहीं कौन उन्हें। ऐसी ससुराल असली या कि नकली? पूछ रहे ससुर से, असली या कि नकली? वो बेइज्जती मेइज्जती सब हो गई, अब हमन हो जान दो। अरे बच्ची, चल। रुक जाओ, रुक जाओ, किधर जा रहा है? अब का रुक जाओ, इते हमन दो जने 3.5 घंटा के बैठे, कौन उन्हें हमन से रोटी तक की नहीं पूछी, या तो होते तुम बताओ ससुर जी। तो रोटी काय नहीं पूछी? दद्दा तुम्हें खुद पतो है कि अपनी शाम के बनत रोटी। इधर हमारा का खाऊ रे? भंसा का खाऊ रे? कछु नहीं, शाम के खात बेई बना ले तो धर ले बेई खात। वही तो कह रहे थे, ये हालत देख के देख लो। क्या सारे जी? हाँ। और बाई और भौजी किधर है? बाई और भौजी कुआ पे हैं। अब जा, जरा टेल ले आओ, चले जाओ। हम जा रहे हैं, जाओ, रुक रहा है। आओ, चले जाओ, जल्दी आओ। जल्दी जल्दी। आओ, आओ, दद्दा। बोतरे के ठाए, चलो फिर आज हो गया भाई। हाँ, हाँ, चलो, चलो, ससुर, चलो। देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन काटे रो रो के रात, गोरी मायके में बसरी। हाँ, हाँ रे गोरी मायके में बस। अरे ससुर जी, लौट, लौट से तो रहे होते। अरे हम ये मोड़ा ही लौटे आवे। वो कैसे वो, हाँ, तुम सही कह रहा कि वो पगला है। अब उसे सौदा मंगवाओ तो वो कुछ काका लेके आए। तो उनके बाइक की जूती सारे। देखो गिन गिन के राम। हम तो काम और लेके जाएं। अब बाई चली गई पने मम्मन के, बहन चली गई पने मम्मन के। ये तो फंस जाता ही हूँ, देखिए। का अबे तक तो आओ ना ससुर जी वो। अब तो पतो है राय दिमाग से नहीं सही है, 12 बजे। तुम देख आओ, ये काम ऐसो करो, नहीं वो बताई बैठी रहे। हैं? हाँ, देख तो आओ मैं। इहो पहुंचा दो राय परे दोस्त। अरे वो नहीं तो मैं चले जाओ, वो ना हो, अब किते भटकते रहे, अब किते ढूंढे, तुमको गई नहीं देखी है। कि तुम चले जाओ, उते बहन हने हती रहे और चाचा की। अगर हम पने गांव में तुम्हें छोड़ दें तो हम वहां जाओ होते लौट के। चले जाओ, हमने कौन तुम्हारे गांव की रास्ता है जी। चले जाओ, जल्दी चले जाओ। तो हम तो भाई साइकिल ले जाए। अरे मा नहीं ले जाने बा। अरे बा, हमार भज जाती है, बा नहीं ले जाने। नंगा, नंगा, बा, नंगा चले जाओ, नंगा, नंगा। का घबरा रहा है, हम देखते जा रहे हैं, नहीं भाई। देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन काटे रो रो। तो भज्जा गलन टाइम नहीं हो गई इसका? हाँ, तो सही कह रहा हूँ, आधा घंटा होगा, अबे तक नहीं आती। ऐसा कर रहे हैं, हम जा रहे हैं तो। आ रहे हैं तो ते नहीं जमा नहीं। हाँ, हाँ, हमें छोड़ो, हम जाएं अब। हाँ, चले जा। तो हम पानी साइकिल ले जा अपनी। अरे, नंगत, नंगत चले जा, नंगत का। हाँ, साइकिल तो हम ही नंगत। अरे, नंगत चले जा। देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन काटे रो रो के रात, गोरी मायके में बसरी। हाँ, हाँ रे गोरी मायके में बसरी। बहुत अच्छे। कुंडी लगा ले सैया। तेरे को जन्नत के खातिर, जन्नत के खातिर। ये उड़ा गावा का गाना। कौन है? एक दार जो ही गान दे। कुंडी लगा ले सैया, तो जन्नत के खातिर, जन्नत के खातिर। कितना जंगल यार ये ससुर जी के कुआ पे। कितना जंगल यार ये ससुर जी के कुआ पे। एक शेरनी बज्जा से हमारी हो जाए। ना भौजी कितना आया है, कहाँ दिखाई तो है नहीं हम लोग को। तो आगे देखो गिन गिन के, राम धई गिन गिन के दिन काटे रो रो के रात, गोरी मायके में भौजी, ओ भाई। कहाँ होती तो हमारी आवाज तो बहुत दूर दूर तक जाती। कहाँ जाऊँ? ओ, तुम्हारा पाँव पर है, ओ, तुम्हारा क्यों रे? अरे, तुम्हारा पाँव पर है, वहाँ पे आओ, नहीं दबाओगे। ओ, मुझे छोड़ दे रे, कुआं है। कुआं है, दाऊ भाई। वो छोड़ दे रे, तेरे पाँव पर है। अरे, वो भी आओ नहीं, वो छोड़ दे रे। क्यों रे? वो काय खाने देते हैं? ओ, देख भाई, छोड़ दे रे, ये नहीं भागी। इकी दऊकी। अरे, मैं इतने में मारे। हमारे इकी ससुराल गए, हमें नहीं आऊँ, इकी बहू ने। हमारे गाँव में मिलेगा जितना। ये कितने कितने मारे हमें। पूरे में मारे। हम बता नहीं इकी दऊकी। हमारे गाँव में मिला साले गिंडने को है। क्यों रे? इकी दऊकी जी। हमें बच्चा ना जान दे पने, रुक जा। वो पता नहीं है कि कुआ है हम। पप्पू को कैसे हाथ लगाता हूँ। सही में यार, मारी नीचे। देखियो जब पूरा सूझ गा। वो जो बिस्किट कैसी है बटाई रहे उन्हें, देखिए। वो बिस्किट कैसी बटा रही है हमारी। हमें इकी ससुराल नहीं आए थे। हमारा बच्चा बिल्कुल सही है, नहीं जा, लेकिन नहीं। ते पगला है, मानती नहीं है ते बात, ते पगला है, छोटू, ते पगला है, की बात नहीं मानत ते। इकी दऊ तो दे। वो भज्जा, क्या हो गो? क्या? कुआ तुम? हैं? हमें तीन नहीं पाओ तुमने। हम नहीं तीन पाओ कुआ। हम तुम्हारे भज्जा आया। कौन भज्जा आया? अरे मैं तुम्हारे संगे आए थे। कौन संगे आए थे? अरे जी की साइकिल है, तुम पनी ससुराल आए। पप्पू तुम यहाँ। वो तुम ही चीन रहा है यार, पूरी बच्चे पकड़ा रही है, देखिए। जो क्या कहते? तो हम तो बहुत ही उठी में गए थे। उन्होंने मुँह में तान के, दे ओ, दे ओ, दे, पूरी पकड़ा रही। हमने बहुत मारे हमें। कोई बात नहीं, देखा थे अपने गांव में होते साहब गंडे देते, गंडे। दऊ दो दे हमें मिल जाते। क्यों रे? हमें नहीं होने तुम्हारे ससुराल। नहीं, हमें साइकिल में बैठा है, तुम चलाओ। क्योंकि डौकी, तुम चलाओ, हमें, हमारे बस की नहीं है, हमें घर छोड़ो और पहले। हम नहीं आएं तुम्हारी ससुरारे कहूँ। पूरा तोड़ा रही, बैठने की जगह ही नहीं है। जो हम पकड़े हैं, टूट गया है जो। चला, उतर नहीं मानने, ऐसे ही ले चलने हैं। तो हम नहीं जाना था, हमें तो कैसे लुवा ले जाओ। चले, चले। अरे तो तुम मैं मारते सुबह तक तो तुम हो जाता तुम्हारा काम। हम तो देखो कैसे खेलाऊ के मारे। गोलमाली जी ने कैसे मारे हमें। क्यों रे? क्योंकि हमारे गाँव में तो हमारे टटानी लग पे होता हो। हाँ, तुम सही कह रहे बच्चा। तुम नहीं सही कह रहे, हम तुम्हारे संगे नहीं आए कहूँ। तो हमने तो मना करी थी कि नहीं जा, नहीं जा। हम न पगलाते, हम न पगलाते, हमारी जीजी कह रही नहीं जा, हमारा भज्जा कह रहा होता, लेकिन तुम चले रे, चले, अब भागे आए। तो हमने मना तो करी थी कि नहीं जा ढूंढ। देखिए, वहाँ पेट के तरफ पहुँच कर रोटी तलक नहीं मिली हमें खावे। हेलो गाइस, यदि आपको वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब जरूर करिए भाई, सब्सक्राइब जरूर करिए भाई। सब्सक्राइब जरूर कर लियो भैया। अगर वीडियो में कहीं गलती हो तो हमें कमेंट करके बताएं, जिसके लिए हम अपनी अगली वीडियो में सुधार कर सकें। Thank you. जय बुंदेलखंड। जय गोंड बब्बा।